कहिनो लागी रहलो छु टीचर रंग के। एक नंबर मास्टर रंग के लागे छौ भैया हम्मे। हाँ, तहू लागे छ। देखी ले, एगो छौकी भी लंबा जे ला लिए। कहने कहने बोलो। कहने कि आजकल के बच्चा भारी दोगला छे, कनी गो इने उने पढ़ाई मिस करते मारे छौकी चुत्तर तरबूजा एहनो लाल करी या। बच्चा के मारे के ऑर्डर छै मास्टर के? ई पहले जवाब दे। छड़ी से ने मारे के ऑर्डर छै त यस मरैते अस्थिर से। एक बार टेस्ट करी दै छियै आज ने। चल, एक नंबर या। अरे, कहाँ फिट फाट होके चली दिला रे? आर भाईगन चोद, कहाँ फिट फाट होके चली दिलिए? मास्टर चलिए, मास्टर साहब ने बोलबो, मास्टर साहब ने तो खींच के रे। प्रणाम मास्टर साहब बोलबम भैया करू हमरा। टीचर बनी ना? ना। कहिया टीचर बनी गेला रे? पर गंजरियो भंगेरी टीचर बने छै। देखा जो भैया। गंजेरी भंगेरी के नाम लेलकै। आराम भरले रहिए 5 साल पहिने त मतलब कोर्स करी के राखले रहिए, तबे ने बीपीएससी निकललो छै हमरो। चल, चलो, मूर्ख सब माथा न लगबो भैया। मामा गे मस्टरवा मैट्रिक पास करे के गांव के स्कूल के। यहीं पढ़बै में कितना मजा एते भैया, बतबो। ऑफिसो नहीं खुललो छै अभी तक। लेकिन बच्चा सब ने देखा पड़ी रहलो छै, टाइम तऽ ठीक ही चली रहलो छै, बता। एगो झोटू मल बैठलो छै यहाँ बच्चा। भाईगन चो, झोटू मल ने छिके, झोटू माल छिके। या ट्राई करे छी, की बात छै यहाँ के? गे, स्कूल देखे छियै बंद छै, बच्चा सब नहीं एलो छै आ तो अकेले यहाँ बैठे की कर छे? ए, हम छौरिया छियै, छौरबा छियै, निकालियौन की? भाई रे, तू छोड़बे के? अस्थिर से, अस्थिर से। तोरो हम्मे हेलियो नया टीचर। शिक्षक जकरा बोललो जाइ छै। तोरा कक्षा में पढ़ेबो हम्मे आय कुछ। चल चल, बच्चा चल। सब नहीं बच्चा लो। सब में छै, की बात छै? एतवार छै तऽ लौड़ा बच्चा हेतै। एतबार कोनो पकड़ा गेलै, बता पहले दिन ही कहीं के।